बिस्मिल्लाह अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। भाई, बुध का दिन है आज, बुध की मंडी भी लगी हुई है और ये सारा टेंट वाला जो रेगुलर हो गया, ये रात दिन यहाँ पे खड़े हुए हैं, ठीक है। और ये जितना भी माल आया पीछे, यहाँ से लेकर वहाँ तक और इसके पीछे भी वो बहुत दूर तक जो है ना, माल ही माल है सारा। ये है सिर्फ आज का माल। असर मगरिब तक यहाँ पर कुछ माल होगा, उसके बाद सब ख़त्म हो जाएगा, ठीक है। तो इनकी अपडेट मैंने सबकी ले ली है तकरीबन, यानी कि अच्छे खासे, सबकी तो नहीं, अच्छे खासे जानवरों की अपडेट ली है। और देखते हैं कि यहाँ पर कि वहाँ तो सारे गिरा के गिराक और आदमी ही आदमी नज़र आ रहे हैं और यहाँ पर क्या कैफियत चल रही है। जो रेगुलर मंडी है, यहाँ पर कितनी पार्टियाँ हैं, यहाँ पे क्या कैफियत है, क्या हिसाब किताब है, ज़रा देखते हैं। और बे तुम्हारी देखते हैं कि और क्या हिसाब किताब चल रहा है, ठीक है। माशाल्लाह, अभी सारे जानवर इन्होंने खड़े किए हैं। ये देखो, अब इससे अपन ज़रा पीछे चलते हैं उधर। यहाँ पर एक बच्चा था, बच्चा बड़ा प्यारा था, जिसकी मैंने थंबनेल में तस्वीर लगाई थी। इनके रेट लेना बेकार है क्योंकि ये पैसे बताएं कि 12 12 15 15 20 20 लाख रुपए। तो फ़िलहाल अपने जो है ना, वो इतना हिसाब किताब है नहीं। माशाल्लाह सिबी टाइप है, नहीं टाइप, देसी है ये। बच्चा अच्छा है, अच्छी सलामी के अंदर है। अस्सलाम वालेकुम सर, क्या हाल है? कहाँ से आए? हैदराबाद के ही हैं, ठीक है। ये कितने जानवर हैं अपने पास? ये भी अपना, ये भी अपना। ये किस कैटेगरी का माल है, यानी कि क्या प्राइस रेंज है इसकी? इसके मांग रहे हैं हम 4.5, 4 लाख रुपए, 4.5। 4, 4.5 लाख रुपए ये मांग रहे हो। और इनका? इनका 8, 8 लाख मांग रहे हैं, 7 लाख। 7 और 8 वाले ये हैं। इसमें बछड़ियाँ भी हैं? बच्चियाँ भी। बच्ची, ठीक है, ठीक है भाई। ये भी होंगे कोई 6 वाले, 6 वाले, 7 वाले, ठीक है। और यहाँ पर एक बच्चा था, अगर सेल नहीं हुआ। भाई अपने ये? हाँ भाई, अपने। ये पुट्ठे का क्या हिसाब किताब चल रहा है ये? इस ये भाई 9 का मांग रहे हैं हम। 9 का मांग रहे हो? गुड है, बहुत अच्छे भाई। ये 9 9 का पुट्ठा है, ये 9 लाख रुपए पुट्ठा, सही है। ये 6 का भी है, 7 का भी, 8 का भी है इसके अंदर, है ना भाई? हाँ। ये जो जोड़ी है, वो वाली जोड़ी, वो कितने में हो जाएगी? वो फाइनल हो जाए के लिए 18 लाख। 18 लाख की जोड़ी फाइनल हो जाएगी। देख लो, दे दोगे इतने में? मुकरोगे तो नहीं हैं? इतने में दे दोगे, मुकरोगे तो नहीं ना भाई? 18 लाख में दे दोगे ना? देख लो, ऐसा ना हो कि जब गिराक आए तो तुम बोलो नहीं नहीं मेरे पंजवी है। अबे खुदा खुदा करो, ये इतने का माल है, हैं? कितने में चाहिए? ये जोड़ी मुझे 7.5 में। 7.5। 7.5। 7 लगता है। क्या? मुझे लेकर दे 3-4 और। हैं? 4-5 लेकर। मैंने लेके दिए, बंदों से सिवा भी कर दिए, कट्टू में लेके दिए थे, कट्टू में लेके दिए थे मैंने। मुझे बेचनी है अभी, ऐसे लेकर दे। चल मैं कोशिश करता हूँ, वादा है तेरे से। इससे हो। हाँ, ऐसे होंगे, इससे भी अच्छे होंगे। कवर कर मिले क्या? चलो भाई, ओह ये तो आ गए अब भाई माशाल्लाह। ये वो जो बछड़ा है ना, ये वाला बछड़ा, ये बछड़ा है 7.5 लाख रुपए का और बछड़िया है 5.5 लाख रुपए की। दोनों ने तीसरा तीसरा दांत निकाल दिया है, ठीक है माशाल्लाह। ये आखिरी VIP tent है, उसके पास ये बछड़े खड़े हैं। चलो अब ज़रा अंदर घुसते हैं, इनके थोड़ा से देते हैं, गोलियां लेते हैं इनसे और देते भी हैं इनको, और किसी शौकीन का रिव्यू भी लेते हैं भाई क्या हिसाब किताब चल रहा है मंडी का, बताते हैं आपको। ये मिड रेंज के जानवर हैं सारे ही, मिड रेंज वाले जानवर हैं। अदा अस्सलाम वालेकुम। साईं, इसका क्या मांग रहे हो? भाई, इसके बराबर है। अच्छा, ये बैठे हैं, ये अपने। ये काले वाले का क्या मांगा? शाबाश। हाँ, वो बताएगा। हाँ, शाबाश। क्या मांग रहे हो भाई इसका? 270, 3.5 मन बच्चा, ठीक है। इधर कोई रश नहीं है, वहाँ पे रश ही रश, रश ही रश है रेगुलर के अंदर। ज़रा ये पाडा आ गया फिर से वही वाला। उस्ताद, पाडा किसका ही है? क्या मांग रहे हो? दांतों में दो दांते, 9 लाख रुपए इसकी डिमांड हो रही है भाई। ठीक है। ये थोड़ा फैंसी माल, यानी कलर वाला माल। ये दोनों तीनों इधर आ गए। ये वही तीनों हैं, है ना भाई? ये वही तीन बछड़े हैं जो टंडो मोहम्मद खान में थे, फिर टंडो आदम में थे और आज, हाँ। नहीं, बोलिया तुम नहीं। अच्छा, क्या? बाकी पीढ़ी में किसमें नहीं पे आज पहले आ करे। अच्छा, क्या मांग रहा है इसका? इसका? हाँ, 13 लाख रुपया। और उस वाले का? उसका? हाँ। दोनों 22। भाई, 11.5, 11.5। ये दांतों में चार चार है। और तीन ही चार चार है। है ना? हाँ। देख रहे हो भाई, वही बछड़े हैं माशाल्लाह से ये। ये वही बछड़े हैं जो पहले दिखाए थे मैंने, लेकिन ये अब तक सेल हो गए नहीं दे रहे। पाडे का भी पता कर लेते हैं। साईं, पाडे का क्या मांगा है? दो दांत में पाडा। अच्छा, चाचू के नहीं है ये, किसी और के। चार में भी केर गिराक के बाप भाईजान। अरे महबूब, आयो आ। साईं, किथे पिया हलो? बस यार। किधर है तू? मैं वहाँ देख रहा हूँ, ढूंढ रहा हूँ महबूब को, मिल ही नहीं रहा। तुम इधर खड़े हुए हो यार। तो इधर ही खड़े हो। बुधा। हाँ। माल वठणी ना बुधा ने दबा। माल वठंदा, माल ही। ॿुधाए नहीं तो मुल ॿुधा। हिन जो 2.5 लख। 2.5 लख विॾंदो आहे? विझंदो आहे। ऐं हिन जो मुल? बाबा, हिन जो मुल 280 आहे। हाणे 2 लख वारी शइ पिया शहरारा घुरनि, 90,000 जी, 80,000 जी, किथां जानवर मिलंदो? हा, ईअं। कारीगर आहे। सही है, सही है। नहीं, अल्लाह बरकत दे तुझे। इस बच्चे का क्या मांग रहा है? इसका 2.5 लाख। दो दांत में? दो दाम दे भाई। कितने में देगा ये? मांग लो ये। 1.40? हैं? 1.40 में देगा? अपने घर के लिए चाहिए? हाँ भाई, घर के लिए चाहिए, नहीं मिलेगा। अच्छा, फिर? हाँ, वो ये दो में भी नहीं मिलेगा। अच्छा। हाँ, जो बात बताओ, वो बस बड़ा देख ले। कहाँ है? नहीं, वो वॾो आहे। कोई हल्का वठ ना, ये हल्का तो। हाँ। नहीं, ये ज़्यादा हल्का है। जड़ा तारी रेंज आयो, ये रही। नहीं, ये तो 90,000 यार, क्या? हाँ, ना। ना, यही तो मेरा ॾिस ना, ईअं ई पिया करे, पोइ माल किथां मिलंदो? हाँ, 1,40,000 वारो ढोर ई घुरो 80,000 जो। ओ बच्चा खड़ा हुआ, देखें ज़रा उसको, कैसा है। अभी तो बहुत पैसे मांग रहे हैं भाई, बहुत पैसे मांग रहे हैं। इंशाल्लाह ये लाइन पे आएंगे, सेटिंग में आएंगे। ये बच्चा। भाई, दांतों में क्या है ये? 6। क्या मांगा इसका? 6 लाख। 6 लाख। वज़न क्या है? खाली ही लग रहा है ये। अरे, पुच्छ नहीं है, अरे दुम नहीं है, ये तो नुक्स हो गया मेरे ख्याल से। हाँ, ये नुक्स हो गया इसका लग रहा है। ये कुर्बानी के हवाले से आजमाइश पैदा कर सकता है। क्या मांग रहा है इसका? 5.5। 5.5। दांतों में क्या है? तो याद कर रहा था यार आप। मुझे याद कर रहा था? क्यों? बस ये ऐसे ही व्लॉग देखता था। मैंने बोला, आज मंडी में तो बिल्कुल ही होगा। अच्छा, कहाँ से आए हो? शेखपुर के। शेखपुर से। सिंधी कैटल मार्केट से देखता था? हाँ। सिंधी कैटल मार्केट यूट्यूब चैनल, वहाँ से देखता मैंने था। आवाज़ अभी आपको याद किया है, अभी पूछ के। अरे यार, मेरी उम्र यानी कि बस दुआ अगर नेकियों वाली मिले। यार, इसको लंपी की शिकायत आई हुई है बीच में। इसकी क्या कर लेगा फाइनल? हाँ, इधर आ। ये देख, लंपी की इसको शिकायत है। नहीं। अरे यार, ये देख, मुझे नज़र आ रहा है। ये बस ऐसे ही हाथ लगाने से तो हाँ, महसूस नहीं हो रहा, निशान बाकी है। क्या फाइनल क्या करना है इसके? वज़न भी इतना नहीं है, 5.5 कैसे मांग रहा तुम? दांतों में दो। देख, तुझे पता है मैं बोलने वाला हूँ, मैं सीधा सीधा कर देता हूँ। हाँ। हाँ, तो तू ये बता दे कि क्या हिसाब किताब का करना है इसका। 4.5 मन आ जाएगा? आप अंदाज़ा लगा लें। 4.5 मन क्या करेगा? 4.5। लाख रुपए मन, माशाल्लाह से। अल्लाह यहाँ गंज दे। देखो, ये बच्चा किसका है? बछड़ी है ये तो। अरे, ये बछड़ी है। ये दांतों में क्या है ये वाली? ये दांतों में दो नहीं है, दो है, खीरी है। दांतों में ये खीरी है और है खड़ी बच्ची, अच्छी है। लंपी शिकायत है इसको बस, लेकिन चीज़ अच्छी है, माशाल्लाह से अच्छी चीज़ है। बाबा, मोबाइल नंबर मिलेगा किसी का तुम में से? हैं, नहीं मिलेगा मोबाइल नंबर? नहीं, क्यों? लिखो। 0345। 0345। 12। 12। 57। 57। 635। है? 635। 635, ठीक है। चलो भाई, किसी को चाहिए हो किसी दूसरे पर्पज़ के लिए तो वो ले सकते हो। है, देखते हैं यहाँ पे भी क्या हिसाब किताब खड़ा हुआ है, क्या क्या है। सब लोग माशाल्लाह से आराम फरमा रहे हैं यहाँ पे। बाकी जो रेगुलर मंडी लगती है, उसका जो माल आया है, उसके अंदर लोग जो है ना वो ख़रीदारी हो रही है वहाँ पे। यहाँ पे सब आराम फरमा रहे हैं अभी। भाई, क्या मांगा इस बच्चे का? 7 लाख रुपए इस बच्चे का। कितना, 5 मन वजन आ जाएगा इसका? ज़्यादा होगा। ठीक है। चाचू, इसका क्या मांग रहे हो? हेॾां अच चाचा, हेॾे था अच। हिन जो मुल्ह ॿुधाए, हिन जो मुल्ह ॿुधाए। हिन जा 3.5, हुन जा 3। अच्छा, सही है। 3.5 और 3। चोगो बीठंदो, बीठंदो उहो बि बीठंदो। वो खीरो आहे, वो खीरा। ये दो दांत है। ये पको खीरो आहे। इहो पको खीरो, इहो सभु पका खीरा खणी आयो आहीं छा? हू बिॾंदो आहे, हू पर बिॾंदो आहे, हू बिॾंदो आहे, जोड़ी इहो बिॾंदो आहे। अच्छा, सही है चाचा, माशाल्लाह। खीरा आन, खीरे कहाँ से चलेंगे यार? खीरे लेकर क्यों आएंगे लोग? टोपियाँ देने के लिए। ओए होए होए होए, ये शपाटर लग रहा है। वज़न में सही है। चलो ज़रा हिसाब किताब करते हैं इसे। चाचा अपना कौन सा माल है? ये गाड़ी वाला किसका है? भाई का। और तेरे वाला कौन सा है? ये दो तेरे, चार। इसका क्या मांग रहा है? पक्का खीरा है। अरे ये दो दांत है, ये चार दांत है। ये चार है। क्या मांग रहा है इसका? ये जो है ना, हाँ ये भी दो दांत है, ये भी दो दांत। ये इस वाले का क्या मांग रहा है? इस वाले का? हाँ। 360। चार दांत में है। तो क्या हुआ चार दांत? खीरा नहीं है, खीरे का होता है बाकी दांत वाला का। नहीं चार हो गया ना यार, दो दांत होता तो अच्छा था, लेकिन अभी चार दांत हो गया। चलो इसको चार चार को भी छोड़ो, दो को। अच्छा दो वाला बता क्या पैसे मांग रहा है इसके? 360। एक ही उठा के देख, चीज एक ही है। हल्का है ये। नहीं उठा के तो देख। ये हल्का है। उठिए दा। सही है। दो दांत में क्या करना फाइनल इसे? आप बताओ ना। दो तक कर लेंगे। ये वाला, अच्छा ये छोटा है, इसका क्या मांग रहा है? इसका क्या मांगा है? इसका 33। यार 3 से नीचे वाला कोई काम नहीं है। वाला माल थोड़ी है। भाईजान अगर ये 4 तक बोलते, हाँ। 4.5 तक बोलते, वो अच्छा था। और मुनासिबत से मुनासिब हमने कीमत रखी है। नहीं ऐसा नहीं है, इसमें और भी प्यार मोहब्बत। इसका तुम 8 लाख बोलोगे ना। नहीं वो मसला वो नहीं। ज्यादा तो सुनो। 8 लाख वाले इस साइड पे। देखो इसका 8 लाख बोलोगे ना तो मांगने वाला लेने वाला आंखों से नाबीना नहीं है। अभी ना नहीं है, नहीं है और बिल्कुल। दिमाग से खाली भी नहीं है। बिल्कुल खाली नहीं है, कोई भी खाली नहीं। तो उस हिसाब से वो मांगेगा अपने हिसाब से ही। तुम बल्ले इसका 10 लाख मांग लो, कोई मसला नहीं है। तो ये वो बात नहीं करो कि हैं टिकटॉक बना रहे हैं। नहीं आप टिकटॉक को बनाने आते हैं ना। मैं टिकटॉक वाला नहीं हूँ भाई। अभी टिकटॉक बनाने आते हैं, इसको भाकर पा के पता नहीं क्या क्या करके हाँ। चले जाते हैं। लेने वाला है क्या या ये जो लेने वाले हैं ना, ये ऐसे करें 10-15 जो है ना मुर्गे खरीदे, मुर्गे की कुर्बानी करो। हो जाती है इस मरतबा हैदराबाद वाले जो है ना, हाँ। मुर्गे की कुर्बानी हो जाती है। उनके लिए हलाल होगा ना जब ऐसा जानवर। नहीं मुर्गा है तो हलाल। नहीं, ऐसे जानवर की कीमत बताएंगे। नहीं मुर्गा तो हलाल है। हलाल है तो उसकी कुर्बानी करो ना। कुर्बानी नहीं होगी ना यार। बछड़े खरीदने की क्या जरूरत है? उधर जाओ उधर। और कुकड़ है? हाँ ये कहाँ? कुकड़े पर के आए। किधर? ये तो बकरे हैं। हाँ, इधर जाओ। अच्छा चलो सही है। और ये हैदराबाद का बंदा है, इसके रेट आसमान पे होंगे। चलो इस साइड देखते हैं ज़रा और मज़े लेते हैं। ठीक है, और एक आज से रिव्यू भी लेंगे, जो खुद आएगा ना उससे लेंगे, बिना वजह पकड़ के नहीं लेंगे तो वो मज़ा नहीं आएगा। चलो इस साइड थोड़े हेवी बछड़े खड़े हुए लग रहे हैं। ये बछड़ा काले वाला, 4,30,000। 4.30 है। और इस वाले का? एक आदि असगर, ये हमारा नहीं है। अच्छा ये तेरा है 4.30, छोटा है। लेना है? यही है। लेना है ना? लेना है। बिचौला बछड़ा। जी। दांतों में क्या है? 4 है। 4 है दांतों में। दांतों में 4 है, बिचौला है, 5 मन वजन है, 4.5 मांग रहा है। कहाँ तक करेगा फाइनल? जी फाइनल कहाँ तक करेगा? आप बताओ। 2.40 कर लो। नहीं होगा। कितने में होगा? नहीं होगा। कितने में? 4.20 में होगा। 4 पूरे में होगा। 4 को पूरे में हो जाएगा फाइनल। ये वाला है कंहिंजो आहे? चलो भाई बस करते हैं। यहाँ पर माल है ही नहीं इधर सेंटर में। ओ शामियाने के नीचे होगा। अपना है? लेने आए हो? कैसी लग रही है मंडी? टेढ़ी है यार। टेढ़ी है? कितनी को टेढ़ी है? बहुत बराबर मोल नहीं कर रहा यार। क्या कर रहे हैं? कितना कितना ज़्यादा कर रहे हैं? 3-3 लाख, 3.5 लाख। किस बच्चे का? कितने वज़न का? 3-3 लाख रुपए बच्चे का वजन कर रहे हैं, 3.25 मन का। 3 लाख मोल हो रहा है 3.25 मन बच्चे के। और तुम कितने कितने लगा रहे हो? हम भी कैसे मांगे, बराबर कैसे मांगे बच्चे? कितना मांग रहे हो फिर भी? हम भी मांग रहे हैं 1.80 लाख का, 1.70 लाख का। 3 मन का? हाँ। वो नहीं दे रहे? नहीं दे रहे। फिर तो अच्छा है, नहीं दे रहे। 2.5 पे आके बस एंड। फिर वो 3 मन का नहीं होगा, फिर वो थोड़ा सा ऊपर होगा। नहीं भाई, यही बच्चे थोड़े सा खूबसूरत। नहीं, अगर तुम 3.80 लगा रहे हो तो 1.80 लगा रहे हो तो 3 मन का 1.80 कैसे लगा रहे हो? ठीक है, हर एक की समझ अपनी अपनी। इधर आ भाई, इधर आ भाई, इधर आ। ये दांतों में खीरा तो नहीं है ये? कौन सा? ये वाला। चलो भाई, बाकुर पाली हमने, बाकुर पाली, अब दोस्त हो गए। दांतों में क्या है ये? नहीं, रात में चलेगा जी भाई। दांतों में क्या है ये? हाँ, ये पक्का खीरा। पक्का खीरा। दो दांत कौन सा है? वो वाला दो दांत है। वो वाला लाल वाला। इसका क्या मांग रहा है? इधर आ। वो भाई को पता है। नहीं, वो भाई ब्लॉकर है। इसका बता जरा। ये भाई 2.5 का मांग रहा हूँ। 2.5 का नहीं करना। कितने में करना है? आप बताओ, आपको कहाँ? 31। जी 31 नहीं हो। कितने में करेंगे? 2 से ऊपर होगा। कितने में? 2 से ऊपर। 2 से ऊपर का काम ही नहीं है। 2 से ऊपर में कोई लेगा ही नहीं। 3.5 मन टू 3.75 मन। ठीक है, गोलाई अच्छी है। हाँ करो ना, बात करो ना। तुम बेचने वाला लेने वाला ये बताओ। हम बेचने वाला है। बेचने वाला। बता क्या कर रहे हैं तुम्हारे साथ शेयर वाले? उस्ताद शेर वाले जुल्म करें हमारे साथ। अल्लाह, कितना? 2 लाख के जानवर का 80-70 बोलते हैं यार। कौन सा 2 लाख का जानवर? इधर आ, बता मुझे। उस्ताद ये मैं भी तबीयत सेट करूँ। 2 लाख में मिलता है। कौन सा वाला? वाला। अच्छा ये वाला। हाँ, खूबसूरत जानवर है। क्या मांग रहे हैं इसका तुम? 2 लाख। उस्ताद 2.50 लाख मांगते हैं, फाइनल 2 में देते हैं, लेकिन जो ग्राहक है वो 70-80 बताता है। 1.70 लाख? हाँ नहीं, सिर्फ 70-80 बोलता है। ये देखो जानवर देखो। अच्छा ये तू कितने में दे देगा? अभी बकरा लोगे वो सुन। 1.5 लाख का मिलेगा। दांतों में 2 है? दांतों में 2 है। कितने तक? 2 तक तो कोई नहीं लेगा, देगा कितने में? ये फाइनल बता दे अभी। तेरा नंबर भी ले लेता हूँ। फाइनल। हाँ एंड आखिरी। एंड वाला। इधर आओ, 1 रुपया कम नहीं, बाटा रेट है उस्ताद तुम्हारे लिए। 1.90 बाटा रेट है ये। 1 मिनट, चीज देखो। अच्छा सही है। खूबसूरत चीज। तू वजन क्या बांधेगा? वजन उसका 5 मन का है। 5? 5 मन का है। जिंदा तो 3 मन होगा। 3.5 मन है। 3 मन है। तू 1.90 बोल रहा है। क्या रुपये मन दे रहा है? हाँ कितने रुपए मन? उस्ताद ये गोश्त के हिसाब से कुर्बानी का जानवर नहीं देते। ये गोश्त के हिसाब से जाएगा। उस्ताद देखो कुर्बानी, देखो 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 ऐसा ही होता है वो जो माल होता है ना, जो कुर्बानी करता है वो गोश्त। जो माल है ना, खूबसूरत माल। हाँ जी, वो जाएगा दूसरे हिसाब में। अच्छा इसका क्या मांगा? ये तो अपना सिंधी है। इसका क्या मांगा? बना रहा है सिर्फ यूट्यूब। इसका क्या मांगा? स्नैपचैट पे बना रहा है यार। अरे तू कहीं भी नहीं बना रहा। मैं स्नैपचैट क्या मांग रहा है इसका? इसका 2.50। यूट्यूब पर हो? हाँ यूट्यूब पर। कितने सब्सक्राइबर हैं? मेरे सिर्फ और सिर्फ 24,000। नाम क्या है? सिंधी कैटल मार्केट। डिठा होएगा बेटा, तुमने डिठा होएगा मेरे को। हाँ जी देखा हुआ है कहीं। हाँ चलो भाई, बात करो। ये सारा थर्री माल है। हैं? बोलते हैं 1,20,30। कौन बोल रहा है 1.20? अगर उसने बोल दिया ना तो दे दे, नहीं तो 1.20 के लिए तरसता रहेगा। अरे तुम बिल्ला बजाओ। अच्छा इसके अंदर ना यहाँ पर एक और चीज़ होती है। अब हम बोल रहे हैं ना यार, ये देखो हम इसका ये मांग रहे हैं, ये लोग बोलते हैं हम इसका जो है ना 2.5 लाख मांग रहे हैं, लोग इसका 1.70 बोल रहे हैं, 1.80 बोल रहे हैं। 1.80 की चीज़ है। हालांकि 1.70-80 बहुत अच्छे पैसे होते हैं, इनको नहीं लगते, इनको लगता है 1.20 1.30। तो ये बोलते हैं 1.70-80 मांग रहे हैं, हम नहीं दे रहे, 1.70-80 वाली चीज़ है। ये ऐसे करके बिला वजह अपना वो बढ़ाते हैं काम। किसी भी ग्राहक ने इतना नहीं लगाया हो, क्योंकि अगर किसी ने लगा दिया तो वो समझो कि ये देंगे कैसे नहीं देंगे। 1.70-80 के अंदर 3 मन का जानवर आसानी चले जाता है। और बंदा खुशी से देता है। तो ये हिसाब किताब होता है। ज़रा इसके अंदर ये भी लॉजिक आप समझिएगा, ठीक है। अब चाचा को पकड़ते हैं, इस वाले को देखते हैं इससे। हाँ चाचू, अस्सलाम वालेकुम। चाचू, अस्सलाम वालेकुम। चाचू, कितने बछड़े हैं अपने पास? अपने छः दाना है। छः दाने। ये जोड़ी माशाल्लाह सही है, बल्कि जोड़ी अलग अलग है। इसका क्या मांग रहे हो? इसका 2.5 लाख। ये दांतों में क्या है? दो है। दो है, ढाई मांग रहा है। ये दो है, ढाई मांग रहा है। दांत देख कर आप लीजिएगा। अब ये भी बोलेगा इसका 1.70 मांग रहे हैं। 1.70 की चीज़ है? अब 1.40 की चीज़ है। चलो, और भी ज़रा देखते हैं। अब वहाँ चलते हैं, वो जो बैठे हुए इतने सारे, उनसे थोड़ी बातचीत करते हैं, हाल हवाल लेते हैं कि भाई, क्या हिसाब किताब चलाया हुआ है तुम लोगों ने। बछड़ों का कलर अच्छा है, लंपी है, फ्रेश है ये वाला। अता, अस्सलाम वालेकुम। और सर, खैरियत से हो सारे? कोई खबर चार दो, मंडी का क्या चल रहा है? कोई ख़रीदारी हो रही है? क्या चल रहा है? खरीदारी नहीं है भाई। खरीदारी नहीं है? खरीदारी। फिर क्या चल रहा है मंडी में? बस ये देखता है कोई, तमाशा वाला है, देखने वाला है। अच्छा, सिर्फ यानी कि वो आ रहे हैं, रेट लगा रहे हैं और भाग रहे हैं। लगा रहे हैं, भाग रहे हैं बस। कोई अच्छा रेट नहीं लगा रहा। अच्छा रेट। ये कितने का मांग रहे हो तुम? इसका 3.5 लाख। इसकी कितने लग रहे हैं? इसकी लग रहे हैं 2 लाख, 2 लाख 20। क्या करें? अच्छा। 12 महीना घर के पाला हुआ है, देखो। अल्लाह करे घर पे पाला हो, आप सच्चे हो जाओ। ठीक है। अच्छा, ये कितने वज़न का? ये 5, 5.5 मन का है। अच्छा, तो ये कितने में देना है तुमने? उनको देना है 3 लाख का। 3 लाख का। लोग मांग रहे हैं 2 लाख रुपए का। 2 लाख रुपए। तो तुम नहीं दे रहे हो? कहाँ से बेचूं? खर्चा भी नहीं उतर रहा है। खर्चा नहीं उतर रहा है। चलो, ये बात तो ख़तरनाक है यार। इसके अगर 2 लाख बंदे ने लगा दिए हैं तो ये भी बात ख़तरनाक है और तू नहीं दे रहा। ठीक है, 20-30 का सौदा है, अगर 2 लाख रुपए लग गए तो। ये इनसे लेते, ज़रा बातचीत करते। अस्सलाम वालेकुम। अरे साईं, ख़ुशि हो? ख़ैर? असांजो ने थो त ॿुधायो त बि कंहिंखे न कंहिंखे ॾियनि थो, अलाए काॾे मोकिले थो, तुंहिंजो ख़बर असांखे त नथो पए। असां हिते बीठा आहियूं, माल को वठण को ग्राहक आहे बि कोन। अच्छा, गिराक कौन है? किथे आहे ग्राहक? असां त वेही वेही हिते इंतज़ार करे त असांखे महीनो पूरो थी वियो आहे। ग्राहक अचनि था, अधु मुल हर को ॾेई भॼी वञनि था। अच्छा, इन जो मुल्ह छा थो कई बिड़ंदो आहे? हिते वञण था, असां चऊं था कि हिन खां ठीकु आहे, 1.5 महीने आहिनि, पोइ बि ठेंगड़ा हिन जो असांखे मुल्ह ॾियनि था 5 लाख, 10 लाख, 5 लाख ॾेई असांखे जेको माल बि नहीं मिलेगा। अच्छा। जी हा। ही कार्य वारो छा मुल्ह कई थो हेॾां? कार्य मुल्ह जे सीढ़ी चऊं था कि असांखे 4 लख मिलंदा। न, मुल्ह छा थो ॾियईं? नथा ॾे, घुरनि था 1.5 में, 70 में। पोइ 70 में ॾेई छॾ ना। छा ॾियूं 70 में? 70 में जेको माल न मिलंदो, हिते कीनुस। जेकबाबाद में कोन मिलियो, हिते कीअं ॾियूं? हा, नथो मिले। अरे यार, जेकबाबाद में वियो आहियां। जेको मां वञा। रोड़ी वारी पीढ़ी में वियो आहियां। हा, उहो त तुंहिंजो ॻाल्हि सही आहे, मिले त असां। ठीकु आहे। नथो मिले। अहिड़ा अहिड़ा ढोर जेका न 30 लाख घुरनि पिया हुननि जो। हा न, लख। 30 लाख घुरनि पिया। तव्हां त करे थोरो। मुल्ह था कनि 30 लाख एतिरे जा। 30 लाख किथे मिलंदो? जेको माल न मिलंदो। रोड़ी में अहिड़ा मुल्ह कनि था। न मां, न मिलंदा। रोड में हुजे त तोखे 3 लख में न मिलेगा। हे हिते। हा? असां हिते। न यार, रोड़ी सुठी पीढ़ी आहे। ऐं पीढ़ी त सुठी आहे, पर उते मुल्ह भलो आहे न। मुल्ह हिन जो 30 लाख हद में आहे त जेको किथे मिलंदो? जे जेको यानी मथो फिरियल हूंदो आहे, उहो कंदो आहे 1.5 बसि। उहो त सही आहे, न मिलंदो, किथे मिलंदो? अरे यार, एतिरो मिले थो। मिले त पोइ ॾियो, को मसइलो कोन्हे। घणा ढोर आहिनि पाण वटि? ढोर घणा आहिनि, मां अञा 100 100 ढोर बीठो आहियां। 100? तुंहिंजो घणो आहे? मुंहिंजो बि 100 100 ढोर आहे। 100 आहे। हल भला, नंबर ॾे, नंबर, मोबाइल नंबर ॾे। मोबाइल नंबर मां वटि मोबाइल कोन्हे। मोबाइल नंबर ॾिस। न आहे न, पोइ ॾिसो छा। ॾिस न, मोबाइल ॾिस, शायदि हुजे तो न, पोइ वटि। ॾिसां छा। शायदि हुजे तो वटि। न आहे न जॾहिं। हा, शायदि मोबाइल हुजे तो वटि। हा, कोन ही नज़र ही छा आहे? हे मां ॼाणां ॿियो छोकिरो। अच्छा, ॿिए छोकिरे जो, पोइ सही आहे। हीउ सॼो माल तुंहिंजो आहे? हा, मुंहिंजो। हीउ सॼो माल तुंहिंजो? हा न, सॼो माल मुंहिंजो। हल घणा, वॾो माण्हू आहीं। हा न, वॾो। माशाल्लाह, अलाह या गंज ॾे। इन जो छा कंदो? इहे 1.5 मन वारो आहे। हे 1.5 मण, 4 मण वज़न, 1.5 मण वारो आहे। ज़िंदा? हा, ज़िंदा न, पोइ मुयल। زنده ته ڏٺو آهي. توهان مولوين جي لاء چا ڏيڍ مڻ هتون وٺي وڃو ٿا پوء اتي 20,000 روپيا توهان هڪڙي حصي جا وٺو ٿا پوء اتي گهڻا بيهن ٿا وڃي. هي تنهنجي ڳالهه لڳي مون کي. تو 95 اسان کان 90 95 اسان کي ڏيو. اها تنهنجي ڳالهه مون کي لڳي آهي واقعي. ونڊ وارو حساب ڪيو ته ستن مڻن جو گهڻو ٿيو 1,40,000 اسان کان توهان چئو ٿا 90 ۾ اسان کي ڏيو. اها تنهنجي ڳالهه مون کي لڳي آهي. ها نه توهان مولوي اهڙي ساري ڏاڙهي صاحب انصاف ڪري ڍور وٺو نه. صحيح ڳالهه آهي. توهان اجتماعي جيڪو آهي قرباني ڪيو ٿا الله جي راهه ۾ صحيح ڪيو نه توهان. نه نه صحيح ٿو چئين. هي ملهه گهڻو انهي جو ملهه گهڻو ٿو ڪرين. توهان چئو ٿا اسان کي 80 ۾ ملي 70 ۾ ملي 75 ۾ ملي 75 ۾ ملي 85 ۾ ملي ان کي توهان هتون ڪاهي ڪري 140 ۾ اتر قرباني ڪر رها هون يي مولوي هم ني يي هم ني الله ڪي خدا ڪي راهه ۾ ڪر رها هون يي مولوي ڪس ڪي ڪام ڪي هي ڪس ڪي راهه ۾ خدا ڪي ڪرني والي هي جو سيڌا مانگني ڪا حق هي جانور ڪو اسي ۾ سيڌا مانگو نه. اب یہ جو جتنی بھی بات کی نا اردو میں بات کری ہے والی مولوی یہ میرے حساب سے میں مولوی ہوں میرے حساب سے یہ 1.5 من کا بچہ ہے حد میں 1.75 من ہے اب بتاؤ۔ تو یہ 1.5 من کا بچہ ہے اور من کا قربانی کیسے ہوتا ہے؟ تو قربانی چیز کا ہوتا ہے، دل کا اور ہوتا ہے، اجتماعی قربانی والے خوشی کا کیا ہوتا بولتے ہیں؟ ہے۔ اجتماعی قربانی والے وہ گوشت کو دیکھتا ہے کیا؟ پھر گوشت کرنا ہوگا، پھر مرغی کو کاٹ کے پھر اجتماعی قربانی والے ایسا مان لیتے ہیں نا۔ جو قربانی گوشت کے حساب کے ہوتے ہیں، من کے حساب کے ہوتے ہیں، پھر قربانی کو مرغی کو کاٹ کے قربانی کر لیں، پھر کیسے جانور کو اٹھاتے ہو؟ یہ مولوی ایسا جانور لیتے ہیں؟ کہاں مولوی ایسے جانور لیتے ہیں؟ وہ ایسے لیتے ہیں۔ وہ ایسے لیتے ہیں، 50 والے 60 والے، وہ بولتے ہیں ہم غریب ہیں اجتماعی قربانی کر رہے ہوں۔ پھر اس کے ونڈے کو ہم نے اسٹار دیکھا ہوا ہے، اس میں 20,000 روپے لکھا ہوا ہے۔ ہاں۔ ایک ونڈے کے گائے کے حساب کر لیں 140,000 ہوتا ہے۔ ہاں۔ یہ مولوی خدا کی راہ میں کرتے ہیں۔ اچھا تیری بات لگی مجھے۔ یہ مولوی آپ پر ظلم کرتے ہیں، اس سے خدا نہیں پوچھے گا۔ صحیح بات ہے، یہ بات تیری لگی مجھے۔ سچا ہے تم، سچو آئیں ادا، سچو آئیں۔ هي ڇا ٿو چوان؟ اچھا چلو بھائی بندے کی آپ نے گفتگو سنی۔ وہ کہہ رہا مولوی آدمی یہ 1.5 2 من کے بچڑے لیتے ہیں قربانی کے لیے اجتماعی، اور ایک حصہ ہے 20,000 روپے کا، تو وہ حساب لگاؤ کیا کرتے ہیں۔ تو بھائی بہرحال اس کی بات اپنی جگہ، لیکن مجھے اس کی بات لگی ہے۔ یہ ہے فینسی مال بھائی ماشاءاللہ، وہ بچڑا ایک باہر نکالا انہوں نے، ذرا اس کو دیکھتے ہیں اپن چل کے کہ وہ کیا حساب ہے، کیسا بچڑا ہے تو میل والا لیکن وزنی بچڑا ہے۔ یہ ان کو دکھا رہے ہیں پارٹی کو ماشاءاللہ۔ ماشاءاللہ بھائی زبردست چیز ہے، بھاری وزن میں ماشاءاللہ۔ کیا مانگ رہے ہیں اس کا سر؟ 25۔ دانتوں میں کیا تھا یہ؟ 2۔ ٹھیک ہے، 25 لاکھ روپے دانتوں میں 2 بتا رہے ہیں۔ یہ نشڑا ہے، وزن جو ہوگا 10 من۔ چلو بھائی یہ سارے بچڑے ہو گئے، تھوڑا سا ہنسی مذاق بھی کر لیا، مستی مذاق بھی کر لیا، اور اس کے ساتھ ساتھ جو ہے نا وہ آپ کو ریٹ بھی دکھا دیے اور لوگوں کی گفتگو بھی دکھا دی، سنا دی۔ ملتے ہیں پھر نیکسٹ منڈی میں کبھی ویڈیو میں، دوسری میں۔ کل جائیں گے انشاءاللہ ٹنڈ والا یار، وہاں کی دکھائیں گے۔ اس کے بعد یہ بچڑی اچھی ہے، ایک یہ بچڑا اچھا ہے اور یہ بچڑا اچھا لگ رہا ہے۔ اور یہ سارے لمبے منہ والے ہیں ماشاءاللہ۔ چلو بھائی ملتے ہیں پھر اگلی ویڈیو میں، جب تک کے لیے دعاؤں میں یاد رکھیے گا بھائی کو۔ السلام علیکم۔